वेर्णा पुलिसांनी 6 चोरांक धरले. मनोज वर्मा, राम यादव, मंजू गुप्ता, अब्दुल खान, खाजा शेख आणि सोनू शेख या 6 चोरांक भितर वडयल्यात. वेर्णा आयडीसींतले एलिएक्सिस युटिलिटीज इंडस्ट्रींत 4 जानेराक 10 लाखांचे सामान चोरिल्ले. कॉपर आणि एल्युमिनियम आणि स्टीलाच्यो वायरी खंय ह्या टोरयेन फारायल्ल्यो. 4 January, we received a complaint from one Mr. Daimodkar of Alexis Company that some unknown person has committed theft of copper wire worth almost around 10 lakh rupees. So in this connection, we managed to catch 6 people, 3 from Ponda and 3 from Verna area. And we have recovered from them all the stolen property, that is the copper wire worth 10 lakh rupees. The accused is being produced now for further remand, as we suspect that they are involved in many more cases reported at this police station and some other police station also. One of the accused, that is Khaja Hussain Sheikh, is from Goa, and the remaining accused are from UP and other places. They are working as laborers here. दृष्टी लायफगार्डांचो प्रश्न घेवन आयटकाचे फुडारी कामगार आयुक्ताक मेळ्ळे. 2 मंत्र्यांनी सय केल्ले एग्रीमेंट आणि बाकीचे डॉक्युमेंट तांणी कामगार आयुक्ताक दिल्यात. आयुक्तान खंय अभ्यास करून विशय तडीक लायता म्हणून सांगला. 8 दीस जाले लायफगार्ड संपार आसात. मुख्यमंत्री पार्सेकार मुद्दम गोंयच्या तरणाट्याच्या प्रश्नाकडेन दुर्लक्ष करता म्हणून आयटकाचो आरोप. Any other chief minister, even Mr. Manohar Parrikar, if he was the chief minister, he would have involved himself and got the problem resolved. But this Mr. Lakshmikant Parsekar is through and through anti-labor. That is our very clear conclusion, unless he proves it otherwise. Agreement सुद्धा त्यांनी वाचूंक नासलेलो. तो एग्रीमेंट आम्ही त्यांच्या फुडें दवरलो, कॉपी दिली. ज्या एग्रीमेंटान 2 मंत्र्यांनी सायन मारला आणि ते सगळे सांगतकच वरुण देसाई म्हणून लागलो की आपण लेबर मिनिस्टर, पर्यटन मंत्री, मुख्यमंत्री जांकां पळय ज्या ज्या ठिकाणी वचून प्रश्न मिटोवंक जाय तो आम्ही मिटोवपाक प्रयत्न करता. कामगार आयुक्तांखंय प्रकरणात लक्ष घालून विषय तडीक लायता म्हणून सांगला. It's not a good thing for any state that there is some unrest in the Deshwar. And now as a labor commissioner, it is my responsibility to see that there is cordial relation between the workers and the employers. प्रुडंटा खातीर शिरीष कुंकळेकार. चिखले जंक्शन आणि रस्त्याचे रुंदीकरणाच्या कामाचे दाबोळेच्या आमदारान इन्स्पेक्शन केले. रुंदीकरण करतना आंबेडकराचो पुतळो, महादेव मंदिर आणि चिखलीचे सर्कल थंय सावन हालोवपाचें थारलां. त्या वाठारांतले एक्सिडेंट कमी जावचे म्हूण प्लान चल्ला. Dr. Ambedkar statue is there. We are relocating that with a metallic bronze statue, and we are slightly pushing it backwards, so which facilitates broadening of that road. So people coming from that particular road have a broad space, and you can see traffic coming. So there is no likelihood of any accident. Behind me, if you look, the circle is going to be relocated because now the road is blocked. So circle will shift slightly in the middle. So it's going to be a modern interjection, a modern design circle where you can see traffic coming in all directions. इतले मजगती फातोड्ड्याच्या PWD अधिकारी, येरादारी पोलीस आणि ॲक्टिव्हिस्टांनी मिळून दवरले जंक्शनाचे इन्स्पेक्शन केले. येरादारीचो प्लान आणि सोबितीकरणात काय बदल करपाचे थारला. गरज आसा थंय स्पीड ब्रेकर आणि सायन बोर्ड घालतले. आता 8 वर्ष झाले प्रॉब्लेम आसा, अजून सॉल्व जायना. नाही इंजिनियर आपयले, PI ट्राफिक आपयलो मरगांव टावन. म्हणटकूच आता ते कितें म्हणपाले, हो आमचो इंजिनियर म्हणटा तो आपूण आतां सगळ्यांक करून दिता म्हणटो. कित्याक स्पीड ब्रेकर ते घालून दिता म्हणटो. सगळं आम्ही आता रेडी, एस्टिमेट ऑलरेडी रेडी केले. आता एक कोण न्यू सजेशन सांगेल म्हणून आम्ही गेले. कित्याक इट इज बेटर टू इनकॉर्पोरेट वॉट एवर सजेशन फ्रॉम लोकल पीपल. प्रुडंटा खातीर सावयर डायस आणि दिशांत परब. घेऊ एक विराम.